हेलो फ्रेंड्स, डुअर्स आदिवासी भोज चैनल में सबके जोहार। आज मैं तुहनी मन से शेयर करबो रुई मछली के एगो न्यू रेसिपी। ई रेसिपी के मैं घर में बहुत बेर बनाए ली हन, लेकिन आज मैं सोचलो तुहनी मन से भी शेयर कर लोन। तो सेकर लगिन मैं पहले 5 पीस रुई मछली ली हन और लहसुन, नून और पानी ऐड करके पहले बॉयल कर लेबो। और नारियल ली हन, बिलाती ली हन, कच्चा मिर्चा, तो नारियल के मैं पेस्ट कर लेबू, साथ में टोमेटो के भी पेस्ट कर लेबू। तो उन्हीं वीडियो के स्किप नहीं करके देखते रहा कैसे बना सके। मछली बॉयल हुआ थे, बिलाती और नारियल के एखन मैं मिक्सर में पेस्ट कर लेबू। सेकंड लगिन मैं गो नारियल के छोटका छोटका करके कई ठन बड़का रही हल तो पेस्ट करे के समस्या हुई, तो उसे लगिन छोटे छोटे करके टुकड़ा टुकड़ा कर दी हन। एखन मैं मिक्सर के जार में लगाई के पेस्ट कर लेबू। तो पेस्ट हो गेला, देखा कितना अच्छा पेस्ट होके रेडी होला। एखन मैं बिलाती के भी पेस्ट कर लेबू। मछली बॉयल हो गेला, एखन मैं सब काटा के निकले लेबू। बॉयल करल मछली से काटा निकले ले लो, लहसुन से भी मैं चोपा के छिन गए ले लो। एखन मैं लहसुन के अच्छा से हाथ से गुड़ लेबू और मछली से मिक्स कर लेबू अच्छा से। बॉयल मछली और लहसुन के मैं अच्छा से मिक्स कर ले। कढ़ाई गरम हो गलक, तेल डाल देलो, प्याज और मिर्चा के एखन में डाल देबू। टोमेटो पेस्ट के एखन में दे देलो और अच्छे से चलाए लेबू। हल्दी पाउडर, जीरा पाउडर, स्वाद अनुसार नून, नारियल के पेस्ट के दी के एखन में चलाए लेबू। नारियल के मीडियम भूंज ले लो, बगरा भूंजिक नहीं खे, इके मीडियम ही भूंजे खाई। और काटा निकलल बॉयल करल मछली के दी के अच्छा से तनिक भूंज लेबू। मोटा मोटी भूंजल हो गेला, इकर पानी जब तक ले नहीं सूखी तब तक ले चलाते रहे खाई। पूरा पूरी भावे पानी के ड्राई कर ले लगी कढ़ाई में। अगर तुहनी मन बनाबा होले भी जब तक ले ड्राई नहीं हुई पानी तब तक ले तुहनी के चलाते रहे खाई। देखा कितना ड्राई हुई गेला, एखन मई के उतराए लेबू और कितना अच्छा से कलर है देखा। और बगरा इकर में तेल भी डाले नहीं के, काले की बाद में और भी तेल कर काम है। बेसन, प्याज और अदरक चाहबा हले इकर में हरी मिर्ची ऐड करे सकल। एखनी के अच्छा से मिलाए लो एक लगी। अच्छा से मिलाए ले लो, एखन मैं एकर शेप बनाए लेबू। तुहनी अगर बनाबा होले तोहर मनपसंद शेप बनाए लेबा। सब कर मैं शेप बनाए के रेडी कर ले लो। एखन मैं के तेल में फ्राई कर लेबू। कढ़ाई में तेल गरम हो गेलक, एखन मोय के फ्राई कर लेबो, डीप फ्राई। एगो एगो करके सबके एखन मैं फ्राई कर लेबो। फाइनली बन के रेडी हो गेलक। अगर मोरी रेसिपी तुमनी मन के अच्छा लगला खोले जरूर बनाए के खाबा और कमेंट करके बताबा कैसे बन रहे से के।